ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। जय जगन्नाथ। पुरंजन उपाख्यानर उपक्रम पाठ करिबा पंचविंश अध्याय चतुर्थ स्कंद। 25 प्राचीन बरही पासे नारद मुनि जाई पुरंजनर कथा छळे अनेक ज्ञान बुझाइले। मैत्रेय उवाच शुणसु मने हे विदुर एमंते महेश ठाकुर कृपा जे कले से मानंकु कहिले रुद्र गीता तांकु से सर्वे हरस होइला विधाने शिवंकु पूजिले। से सर्वे हरस होइले विधाने शिवंकु पूजिले। ताहांकु देई दिव्य ज्ञान शिव होइले अंतर्ध्यान। से 10 भाई प्रचे तस ज्ञान रे होइले हरस। बुढ़ीण समुद्र सलीले से घोर तपस्या निश्चले। अयुते संवत्सर शेष तप साधिले भाई 10 रहिले षडरिपु मारी मन पवन हृदय धरी। नित्य पढ़ंती रुद्र गीता तपे होइले ऊर्ध्वरेता। तदंते शुण हे विदुर से जे प्राचीन नृपवर राज्य करई विवेक स्वभावे अज्ञानी कामुक। हिंसक कर्म जानी तार मने चिंतिंती मुनिवर। ए महीपति पृथु वंश ए कर्म मार्गे गला नाश। विप्र वचने भ्रम हेला अनेक पशु वध कला। निर्दोष जीव यज्ञ मारी जे तार नुहंती बईरी। दुर्लभ जन्म कला नाश कर्मे होइला ज्ञान भ्रंश। हेमंत स्मरी दया चित्ते से मुनि सत्वरे आगते। से सर्व घटे दया पर अध्यात्म विद्या ज्ञाने सार। करुणा करी से राजांकु दर्शन देले आसी तांकु। मुनि की दक्षिण राजन उठिला आसन तेजिण। सत्वरे करी नमस्कार आनंदे पूजिला पयर। आसने बसाइला नेई पाद कमल देला धोई। तार भक्ति भावे तोष से मुनि बर हेले बस। कहंती तारे दया बही भो नृप तोर ज्ञान नाही। तू कर्म मार्गे हेलु हीन व्यर्थे गला तोरो दिन। निरते कर्मे निमज्जिलु तू आत्मा हित न जानिलु। से कर्मे मोक्ष मार्ग हानि तू ताहा श्रेय प्राय मणि। जे संग दोषे ज्ञान क्षय बुझी तू न पारिलु राय। तू अति स्नेह तहि बद्ध जे संग दोष धर्म बाध। ता शुणी भये नृपमणि वज्र निर्घात प्राय मणि। उच्छने कहई नृपति भो मुनि मुझे मूढ़मति। विषय जड़े मोह होई मुमूढ़ ज्ञान न जानई। जेबे अइल मोर हिते मो भाग्य बसे दया चित्ते। जेणु तुम्भर दर्शन हरई विषय बंधन। ए घोर जड़ कर्म मोर सुज्ञान दाने दूर कर। जेणे नोहिब कर्म बंध होइब मोक्ष मार्ग साध्य। तुम्भे संसारे प्राणी हिते भ्रमण करुथाओ नित्य। अव्यक्त गति जे तुम्भर देव मानवे अगोचर। भो मुनि मुमूढ़ द्रुमति दारा तनय स्नेह माति। एणु नोहिला ज्ञाने सध राजा विभूति मदे अंध। इंद्रिय रस भोग मुहि निर्बंधे छाड़ी न पारई। जेबे सुदया तुम्भ चिते घोर बंधनु फेड़ मते। हेमंत राजा वाक्य घेनी अति आनंदे देव मुनि। कहंती चित्ते दया बही शुण प्राचीन पुण्य देही। तू कर्म ज्ञाने विशारद तेणु होइलु कर्म बंध। तुझे जगते प्रजापति ए यज्ञ कर्मे दृढ़ मति। जे पूर्व पुण्य तोरो थिला ए यज्ञ कर्मे नष्ट गला। तू विप्र वाक्य हेलु अंध अनेक कलु पशु बध। अदोषी जीव यज्ञ मारी से तोरो नुहंती बईरी। तू राजा एड़े अविवेक दया न बसिला तिलेक। ए पशु गणे कोप बही तो मृत्यु बाट छंती चाही। से तोते निश्चय विनाशिबे तू नृप बोली न डरिबे। तू पीड़ा देई अछु जेते से कोपे सुमरंती नित्य। ताहांक जाई नाही क्रोध दुख देवाकु तांक सध। तोते पाइले पर लोके काटी भक्षिबे एके एके। ताहांक श्रृंग तीक्ष्ण धार से लौह समान कठोर। से श्रृंगे तो देह काटिबे तेबे से क्रोध उपक्षिबे।
आम्भे देखिलु स्वर्ग पथे तो प्रति आसे पशु जुथे दशने अधरो कामोड़ी कोपे बसंती घोर रड़ी दशन धरी विकराल खुरे खेलती महिस्थल से तोते पाइले राजन करिबे अवश्य भोजन ताहांक मुखरे राजन पड़िके पाइब जीवन आम्भे देखिण भय चिते शीघ्रे अइलु तोर हिते कहिलु सत्य निराधार ए मिथ्या नोहे नृपवर जेबे संशय तोर चिते प्रत्यक्ष देखाइबा तोते एमंत कही मुनि बर जोग निद्रारे ता शरीर हरिले मन बुद्धि ज्ञान तक्षणे नृपति अज्ञान से जोग निद्रार स्वपने प्रवेश जमर भुवने देखिला तहि नृपगणे दुखित विविध कारणे जे जहा भावी कर्म द्वारे पीड़ंती जे शत्रु जहारे जे शास्त्र जाकु जे बा मारी से रूपे श्रृंग छंती धरी गदा मुद्गर शिवर कुंत कुठार शक्ति शूल ए आदि शस्त्र नाना मते प्रकोपे प्रहारंती नित्य जे जार शत्रु कर्म द्वारे सुमरी दंड द्यंती तारे के वृक्ष बांधीण पीटंती के बळे तोड़ी कचाड़ंती अधोबदन रुद्धे पाद ए आदि अशेष विषाद नाना कदर्थने पीड़ंती प्रकोप नयने चाहंती अधर चापी दंत भीड़ी कोपे करंती घोर रड़ी पशुंक दंड उपतापे उच्चेन रोदंती अध्यपे दुस्सह दुखे भये छन्न स्रवित मूत्र द्वार मान ता देखी प्राचीन नृपराण भये उत्सर्ग पंच प्राण भ्रम होइला तार मधि पलाई लोड़ई नृपति ता जोगे बद्ध पशु गणे ताकु बेढ़िले तत्क्षणे निज शत्रु को पाई कोपे बेगे भक्षिले सुधा तापे वृक समूह मुर्गे जेने राजा को बेढ़िले ते सने आवरी सते पुर करी एक वार एक बळे धरी दशने धरी ओटारंती एक वार के मुखे नियंती दुस्सह दुखे से राजन व्याकुले करई रोदन निर्दय पशु दुष्टपणे मांस भक्षन्ति अनुक्षणे भक्षन्ति अस्ति से सजाए जावत क्रोध शांति नोहे तदन्ते अन्य पशु गणे बेड़ी से भक्षन्ति दक्षिणे माया रे पुनरपि काये प्रकाशे पूर्वतनु प्राय दुस्सह दुखे से नृपति भये पलाए चौकति तेणे गोड़ांती पशु गणे बेड़ी भक्षन्ति जणे जणे एमंत दुख महा घोरे रोदन करे उच्च स्वरे तारे रक्षक केहि नाही शत्रु समूहे पीड़े देहि सभये भाड़ई राजन निश्चय नाशिब मो जीवन एमंते भाड़न्ते आकुले मुनि जानिले जोगो बळे ए मिथ्या भये नृपच्छन्न अवश्य छाड़िब जीवन तक्षणे भयो मुनि बर हरिले जोगो निद्रा तार तक्षणे से ज्ञान लभिला विहोले सत्वरे उठिला मुनि की कोलाग्रत करी से मिथ्या भये नृप डरी ए दृष्ट पशु भयंकर निश्चय बक्षिबे मो शरीर एमंत कही से राजन उच्छने करई रोदन मति विभ्रम देखी तार कही बोधंती मुनि बर ए मिथ्या भये तु राजन व्यर्थे हेउ किंपा छन्न एबे प्रत्यक्ष देख राय नयन फेड़ी तु निर्भय ए घोर भय पीड़ा तोते अज्ञाने देउथिले सत्य अदृश्य हेले आम्भ डरे तो अंते पीड़िबे से पूरे तु दुख देई अछु जेते अवश्य सेहु देवे तोते शुणी श्रम्भमे नृपराण बोले मुनि की रख प्राण ए जेते दुष्ट पशु घोर की रूपे एथु मुनि स्तार तुम्भे सर्वज्ञ सर्व जान कहिबा एथिर कारण एमंत शुणी महाऋषि राजा विभ्रमे मंदे हसी शुण सुमने नृपवर कहिबा एथिर विचार एबे तु छाड़ सुत चित्त तारा बंधुरे स्नेह चित्त अष्ट ऐश्वर्य भोग जेते ए राज विभूति सहिते ए सर्व तेजी कृष्ण पादे एकांते भज अप्रमादे तेबे ए हत्या दुख घोर बेगे छाड़िब नृपवर बिने तोरो अन्य गति ए बिने तोरो अन्य गति अपरे न देखी नृपति ता शुणी बोलोई राजन भोगुनी मुमूढ़ अज्ञान ए पुत्र द्वारा स्नेह अति इंद्रिय भोगोर से माती ए आदि गृह वस्तु जेते मु छाड़ी पारिबी के मंते उपाय थिले मुनि बर कही अज्ञान दूर कर
କିଏ ହସି ମୁନି ତୋଷ କହିବା ତୋତେ ଇତିହାସ ଶ୍ରବଣେ ହେବ ତୋର ଜ୍ଞାନ ସେ ପୁରଞ୍ଜନର ଆଖ୍ୟାନ ଏ ଘୋର ଭୟ ସ୍ନେହ ତୋର ଶ୍ରବଣେ ବେଗେ ହେବ ଦୂର ସେ ପୁରଞ୍ଜନ ଏକ ରାଜା ପୂର୍ବେ ସେ ଥିଲା ମହାତେଜା ଅଜ୍ଞାନ ନାମ ଚେଷ୍ଟା ଯାର ଏମନ୍ତେ ସଖା ଥାଇ ତାର ସେ ନିଜ ସଖା ପରି ହରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ଭୋଗେ ଇଚ୍ଛା କରି ନିରତେ ଭାବେ ଅନୁଦିନ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବସେ ହୋଇ ଛନ୍ନ ସେ ରାଜା ପୃଥିବୀ ଭ୍ରମଇ ଉତ୍ତମ ସ୍ଥାନ ସେ ଇଚ୍ଛଇ ନ ପାଇ ନିଜ ରୂପେ ସ୍ଥିତି ବିଷାଦ ମନ ସେ ନୃପତି ଯାବତ ପୁର ମହି ତଳେ ସେ ରାଜା ଦେଖଇ ନିରୋଳେ ତା ନିଜ କାମ ପୂର୍ଣ୍ଣ ନୋହି ସେ ରାଜା ସନ୍ତତେ ଭ୍ରମଇ ଏମନ୍ତେ ଏକାନ୍ତେ ଭ୍ରମନ୍ତେ ଗଲା ସେ ହିମାଳୟ ପଥେ ସେ ଗିରି ଦକ୍ଷିଣ ଭାଗରେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ସଧୀରେ ସୁଦିବ୍ୟ ପୁର ତହିଁ ଥିଲା ସେ ରାଜା ସନ୍ତୋଷେ ଦେଖିଲା ନାନା ଲକ୍ଷଣେ ବିରାଜଇ ସେ ନବ ଦ୍ୱାରେ ଶୋଭା ପାଇ ସେ ପୁରେ ପାଚେରୀ ଶୋଭନ ତା ଚଉପାଶେ ଉପବନ ଗୃହାଦି ଅଟ୍ଟାଳି ଶୋଭନ୍ତି ପରୀକ୍ଷା ତ୍ରୋଣ ବିରାଜନ୍ତି ହେମରାଜତ ଲୌହ ଶୃଙ୍ଗ ବିଚିତ୍ର ବର୍ଣ୍ଣେ ନାନା ରଙ୍ଗ ରତ୍ନ ସମୂହେ ବିରାଜନ୍ତି ଶୁଭ ସୁନ୍ଦର ପୁର କାନ୍ତି ନୀଳାଦି ସ୍ଫଟିକ ପୋଳାଏ ମୋତି ମର୍କତ ଆଦି ନୀଳାଦି ସ୍ଫଟିକ ପୋଏଳା ନୀଳାଦି ସ୍ଫଟିକ ଏ ପୋଳା ମୋତି ମର୍କତ ଆଦି ଶିଳା ନିର୍ମିତ ହେମମୟ ସ୍ଥଳୀ କାନ୍ତି ସମୂহে ଅତି ଝଳି ସେ ରୂପ ଦେଖିଣ ନୃପତି କିଏ ଦ୍ୱିତୀୟ ଭୋଗବତୀ ସଭା ଚତ୍ୱର ରାଜବାଟ ପଶା ଖେଳନ ସ୍ଥାନ ହାଟ ବିଶ୍ରାମ ସ୍ଥାନ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଏ ଆଦି ଅଛି ସେ ମନ୍ଦିର ପତାକା ଶୋହେ ନାନା ବିଧି ଶୁଭ ସୁନ୍ଦର ଶୋହେ ବେଦୀ ସେ ପୁର ବାହ୍ୟେ ଉପବନ ଶୋଭିତ ନାନା ଦ୍ରୁବମାନ ପୁଷ୍ପିତ ସରୋବର ଶୋହି ବିହଙ୍ଗ କୂଳକୁ ଯେ ଯହିଁ ହିମ ନିର୍ଝର ବିନ୍ଦୁ ଯୋଗେ କୁସୁମାକର ବାୟୁ ବେଗେ ପ୍ରଚଳ ଦଳ ବିଟପିରେ ସରସୀ ତଟ ସମ୍ପଦରେ ନାନା ବର୍ଣ୍ଣର ମୃଗମାନେ ବିହରୁଛନ୍ତି ଉପବନେ ଯହିଁ କୋକିଳ ଡାକୁଛନ୍ତି କିବା ସେ ପାନ୍ଥକୁ ଲୋଡ଼ନ୍ତି ଏମନ୍ତେ ନାନା ଜୀବ କୂଳେ କ୍ରୀଡ଼ନ୍ତି କାମ ମତ୍ତ ଭୋଳେ ସେ ଦିବ୍ୟ ପୁରେ ହେ ରାଜନ କହିବା ଅପର ବିଧାନ କାମିନୀ ରତ୍ନ ସେ ହୁପୁରେ ଆସି ସେ ଥିଲା ସ୍ୱଇଚ୍ଛାରେ ରମଣୀ ରତ୍ନ ଯେହୁ ବାଳା ରମଣୀ ରତ୍ନ ସେ ହୁବାଳା ତାହାକୁ ନୃପତି ଦେଖିଲା ସଙ୍ଗେ ତା ଦଶ ପରିବାରୀ ଘେନିଣ ଆସିଛି ସୁନ୍ଦରୀ ଭୃତ୍ୟମାନଙ୍କେ ଏକେ ଏକେ ସଙ୍ଗତେ ସତ ସୋନାଇକେ ପଞ୍ଚମ ସ୍ତକ ଏକ ଅହି ସେ ନାରୀ ଦ୍ୱାରପାଳ ସେହି ସେ କାମୀ ରୂପୀ ଦିବ୍ୟ ନାରୀ ବିବାହ ନୋହିଛି ତାହାରି ତେଣୁ ସେ ସ୍ୱାମୀଙ୍କି ଶଙ୍ଖୋଳେ ତା ଯୋଗ୍ୟ ବର ହିଁ ନ ମିଳେ ଲବଣ୍ୟ ସମୂହେ ତରୁଣୀ କେ ତା ନିର୍ମାଣିଲା ନ ଜାଣି ସୁସଞ୍ଚନା ସାଦନ୍ତ ପନ୍ତି ଯେନେ ସୁନ୍ଦର ଗଜମୋତି ଅରୁଣ ବିମ୍ବାଧର ରାଜେ ପକ୍ୱଡାଳିମ୍ବ ବୀଜ ଗଞ୍ଜେ ଅରୁଣ ପଙ୍କଜ ଲୋଚନ ସୁଧାଂଶୁ ଆନନ୍ଦ ଶୋଭନ ସୁଚାରୁ ଭୃଭଙ୍ଗ ସୁନ୍ଦର ଅତନୁ ଚାପ ପଟାନ୍ତର ଦଗ୍ଧ ହାଟକ ସୁକପୋଳ ଅଳକା ପନ୍ତି ସୁନିର୍ମଳ ତା ପ୍ରତି ଲକ୍ଷଣେ ଶୋଭନ ନ ଦେଖି ଏ ତିନି ଭୁବନ ଶ୍ରବଣେ କୁଣ୍ଡଳ ଝଲକେ ତୁଳନା ନାହିଁ ତିନି ଲୋକେ କନକ ମେଖଳା ନିତମ୍ବୀ ଚାରୁ ସୁସଞ୍ଚ ତାର ନାଭି ଗମଇ ମତ୍ତ ଗଜ ଠାଣି ଚରଣେ ନୂପୁର ବାଜେଣି କର୍ଣ୍ଣାଭି ରାମ ସୁମଧୁର ଶ୍ରବଣେ କାମ ଦର୍ପହର ରତ୍ନ ସମୂହେ ଝଟକନ୍ତି ପଥେ କି ଦେବତା ଗମନ୍ତି ସେ ନବ ଯୌବନ ଶୋଭିନୀ ସମବର୍ତ୍ତୁଳ ପିନସ୍ତନି ତା ବସ୍ତ୍ର ଅଞ୍ଚଳେ ଢାଙ୍କନ୍ତି ଚଳଇ ଯେହ୍ନେ ଗଜପତି ଅପାଙ୍ଗ ବିଷମ ବିଶିଖ ଭୁରୁକ ମାଣେ ସନ୍ଧି ଲାଖ ରାଜାକୁ ସତ୍ୱରେ ବିନ୍ଧିଲା ତକ୍ଷଣେ ନୃପ ମୋହ ହେଲା ସେ ବୀର ଲଜ୍ଜା ପାଇ ମନେ ନାରୀ କି ପଚାରେ ଅଜ୍ଞାନେ ଓ ସଖୀ ନାମ ଗୋତ୍ର ତୋର କହ କି ମର୍ଥେ ବନ ଘୋର ଭ୍ରମଣ କରୁଛୁ ସୁନ୍ଦରୀ ସୁର ମୁନିନ୍ଦ୍ର ମନୋହରି ଏ ଦିବ୍ୟ ପୁର ଉପବନେ କହ କି ଅଛି ତୋର ମନେ କି ନାମ ଧାମ କି କାରଣ ବିହରୁ ଏ ଘୋର କାନନ
मो काम शत्रु विनाशने सदन तेजी विपने मु निश्चय जानिल तोते स्वगुण घेनी मोर हिते ए पूरे करु तु विहार मुझे तो होर परिचार भो सखी ए तो सखी जन कह कहार किस नाम ए दश एकु एक शोभा कि तुम्भ की करंती सेवा ए सर्प के तुम्भ छामूर मस्तक पंचमस्तक किंपा तार ए हंक नाम कर्म जेते भो सखी कह मो अग्रते तुम्भे की लज्जा रूप धरी धर्मपति की अनुसरी कियो बा तुम्भे को भगानी शंखलु अच्छशूल पाणी कियो बा तुम्भे पद्मालया लोडुछ पति पाद छाया तुम्भे की अट अरुंधति बांछा की कर निज पति भो सखी तोर रूप प्रभा देखी टलिबे सुर देवा तोर चरणे कामी जेबे आश्रित पूर्ण काम तेबे अशेष सुख से लभंती कामादि शत्रु निवारंती मुनि मोहिनी रूप धरी एकांते भ्रमुतु किशोरी तो गुण कीर्ति प्रभा चाही देवता प्राय मुहि मणि तो गुण कीर्ति प्रभा चाही देवता प्राय मु मणई भूमि रे न चाले देवता एणु मो मन गुरु चिंता तो गुण वर्णिबई केते तो सम नाही ए जगते एबे निश्चय मोते घेनी ए पूरे बिहर कामिनी तोहर लज्जा भाव स्मित ए कामी जनंकु पीड़ित अनंग सर बाधे मोते मु फेड़ी कहिलई तोते तू अनुग्रह मोते कर ए काम अग्नि मो निबार मु दही से तापे मरुछि तू शांति कर गोग मु दही से तापे मरुछि तू शांति कर गोगा मुखी सक्षित रुचिर आनंद शुभ्र सुंदर सुलोचन अलका कपोले झलके टेकिन न चाहू सलखे कह तू मधुर वचन निश्चय मो गलाटी जीवन तू लज्जा भरे न चाहूचु भो सखी प्राणे तू मरुछु तू हसी सुमधुर भाष मु निश्चय हेबी तोर दास अनेक विनय वचन से नारी बसे पुरंजन हे नृप तोर प्राय से ही स्त्री रे बस कला देही स्त्री रे बस कला देही प्रभुत्व पण से तेजिला ताव से ज्ञान पासोरिला स्त्री रे बस जेउ प्राणी ताहांकु मनुष्य न गणी जे अश्व बिड़ाल गंधर्व तांको समाने से हु जीव पंडित बोलिण न गणी स्त्री स्व बस जेते प्राणी भो नृप मने तू विचार काहि पंडित ज्ञान तार हेमंत से पुरंजन बाधिला चाटु वाक्य मन संतोष लभिला तरुणी तार कार्पण्य वाक्य शुणी से नारी बुझिला मनर एकामे होइछि अस्थिर कहे ललित सुवचन शुण हे वीर पुरंजन आम्भर भर्ता केहि नाही बिहरू एपुरे रही स्वनाम गोत्र त न जानी ए तनु के अच्छे निर्माणी एतेक जाणु आम्भे माने सकले अछु ए भुवने अपरे न जाणु ना किछि ए पूरे के माते रखिछि देख ए जेते परिजन ए मोर नुहंती अभिन्न ए हांक नाम कर्म गुण पुछिल शुण नृपराण मु जेबे निद्रागत होई ए सर्पपुर जगी थाई ए आंभ पालक पुरर सकल कार्य तत्पर करंती आंभ अनुमते जे भोग वांछा जार चिते जे शुभा शुभ फल देई विधि निषेध मार्गे नेई एणु अंबिका प्रिय मोर जेणु ए सेवे निरंतर एहार बेनी पत्नी नाम प्रवृत्ति निवृत्ति राजन प्रवृत्ति पत्नी नाम जार से सेवे प्रवृत्ति मार्गर निवृत्ति नामे जे जुवती से धर्म माग्रे सेवे पति से बेनी नारीक कुमर के साधु के बादुराचार ए जेते प्रवृत्ति नंदन से काम क्रोध अभिमान अज्ञान लोभ मोह हिंसा विवाद तर्क मिथ्या भाषा अपरे कहिबई केते ए आदि पुत्रे छंती जेते ए सर्वे धर्म रे विवादी पितृ सेवंती निरवधि अधर्म मार्गे निरंतर सेवा से करंती पियर से काम भोगे तुम्भ इच्छा
ସେ ଦେଇ ପୁରାଇବେ ବାଞ୍ଛା। ଏଣୁ ଏ ତୁମ୍ଭ ସଙ୍ଗେ ଥିବେ ସେ ବାଦୀ କର୍ମରେ ତୋଷିବେ। ଏହାଙ୍କୁ କ୍ଷଣେ ନ ଛାଡ଼ିବ ଆମ୍ଭରେ ଯେବେ ଦୟା ଥିବ। ଏ ଯେତେ ନିବୃତ୍ତି ନନ୍ଦନ ଦୟା ବିବେକ ଧର୍ମ ଜ୍ଞାନ କ୍ଷମା ସନ୍ତୋଷ ଧୀର ଶାନ୍ତି ଏ ଅନୁକ୍ରମେ ଯେତେ ଛନ୍ତି। ଅଧର୍ମ ମାଗ୍ରେ ଏ ଦାରୁଣ ଇଚ୍ଛନ୍ତି ପିତାର ମରଣ। ଏ ନିଶ୍ଚୟ ମାରି ନିଜ ତାତ ରଖିବେ ପିତୃର ପିତାନ୍ତ। ଏଣୁ ଏହାଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେ ଜୀବ ଭୋଗାଦି ବାଞ୍ଛା ଯେବେ ଥିବ। ଏ ଦୁଷ୍ଟ ଅଧର୍ମ ନାଶନ୍ତି ଭୋଗାଦି ସୁଖ ନ ଦେଖନ୍ତି। ଯେ ପିତୃ ବଦେ ଛିଦ୍ର ବାଞ୍ଛା ତୁମ୍ଭେ ପାଇବ ନାହିଁ ରକ୍ଷା। ତୁମ୍ଭେ ନ ଜାଣ ପୁରଞ୍ଜନ କେ ସାଧୁ କେ ଅବା ଦୁର୍ଜନ। ଆମ୍ଭର କହିବା ଉଚିତ ତୁମ୍ଭେ ଯେ ଆମ୍ଭ ନିଜ କାନ୍ତ। ସ୍ୱାମୀଙ୍କ ପଟି ଯେ ବା ନାରୀ ସେଠି ଅଜ୍ଞାନୀ ବ୍ୟଭିଚାରୀ। ତୁମ୍ଭେ ଯେ ଭୋଗାଦି ଈଶ୍ୱର ଇଚ୍ଛା ସଂଯୋଗେ ଭୋଗ କର। ଏ ସର୍ବେ ଭୋଗ ବିନାଶିବେ କାମାଦି ବାଞ୍ଛା ଏ ନ ଦେବେ। ଏହାଙ୍କ ସଙ୍ଗତେ ରାଜନ ପଡ଼ି ହୋଇବ ଭୋଗହୀନ। ଏ ପୁରେ ଭୋଗ ବାଞ୍ଛା ଯାର ଏ ସଙ୍ଗ ନୁହେଁ ନୃପବର। ଏ ସଙ୍ଗ ବେଗେ ପରିହର ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଏ ପୁରେ ବିହର। ଏବେ ଆମ୍ଭର ସଙ୍ଗେ ତୁମ୍ଭେ ସୁକୃତ କରି ରହ ଦମ୍ଭେ। ସେ ନାରୀ ବାକ୍ୟ ନୃପମଣି ଅଜ୍ଞାନେ ମଜିଲା ନ ଜାଣି। ଅଜ୍ଞାନ ମାର୍ଗେ ଚିତ୍ତ ଦେଲା ସ୍ୱପର ଭେଦ ବୁଦ୍ଧି କଲା। ତାର ସ୍ୱ ବସେ ନେଲା ଦିନ ଅଜ୍ଞାନ ପୁରୁଷ ଯେ ସନ। ଭୋ ସଖୀ ଯାବତ ଏ ପୁରେ ଥିବି ତ ଆଜ୍ଞା ଅନୁସାରେ। ଶୁଣି ସନ୍ତୋଷେ ସେ ସୁନ୍ଦରୀ ରାଜାଙ୍କୁ ଘେନିଲା ଆଦରି। ଏ ନୃପ ଶୁଣ ପୁରଞ୍ଜନ ଏ ମୋର ଯେତେ ପରିଜନ। ସୁସେବା କରିବେ ନିରତେ ଯେତେକ ବାଞ୍ଛା ତୁମ୍ଭ ଚିତେ। ଏ ସର୍ବେ ନିତ୍ୟ ନିଜ ଯିବେ ତୁମ୍ଭଙ୍କୁ କ୍ଷଣେ ନ ଛାଡ଼ିବେ। ଭଜିବେ ଯେଝା ନିଜ ସ୍ଥାନେ ନିର୍ଭୟ ଚିତେ ତୋଷ ମନେ। ଏମନ୍ତ ପ୍ରବୋଧ ବଚନ କହିଣ ତୋଷିଲା ରାଜନ। ତା ବାକ୍ये ରାଜା ବିମୋହିତ କୁନ୍ଦୁକ ପ୍ରତିମା ଯେମନ୍ତ। ତା ବସେ ସ୍ତବେ ଚାଟୁ ବାଣୀ ଭୋ କାମା ନଳ ଉଦ୍ଧାରିଣୀ। ପ୍ରମାଦ କୂଳ ମଧ୍ୟେ ସାର ତୋ ତୁଲେ ନାହିଁ ପଟାନ୍ତର। ତୋ ରୂପ ନିର୍ମାଣିଲା ବିହି ଦେଖି ଅନଳ ଚିତ୍ତ ମୋହି। ତୁ କାମ ଶତ୍ରୁ ବିନାଶନେ ଅଇଲୁ ମତ୍ୟ ଭୁବନେ। ତୋ ମୋହର ତୁଲେ କାମି ଯେତେ ନିସ୍ତାର ହେବେ ଏ ଜଗତେ। ଭୋ ସ୍ତ୍ରୀ ରତ୍ନ ସୀମନ୍ତିନୀ କେ ତୁମ୍ଭ ପିୟର ଜନନୀ। କହ ତାହାଙ୍କ ନାମ ଗୁଣ ଶ୍ରବଣେ ମୋର ନିସ୍ତାରଣ। ତା ବାକ୍ୟ ଶୁଣିଣ ହରସେ ସେ ନାରୀ କହେ ମନ୍ଦ ହାସେ। ଶୁଣ ହେ ଦେବ ପୁରଞ୍ଜନ କହିବା ପୂର୍ବର ବିଧାନ। ଆମ୍ଭର କେବା ତାତ ମାତ ନ ଜାଣି ଜନ୍ମର ଚରିତ। ତୁମ୍ଭ ଆମ୍ଭର ଦେହ ଧାରି ସଚରାଚର ଆଦି କରି। ଏ ପଞ୍ଚଭୂତ ଦେହ ଯେତେ କେ ଜାଣି ପାରେ ତା ତଦନ୍ତେ। ଯେ ସନେ ତୁମ୍ଭେ ନୃପରାଣ ନ ଜାଣ ଜନ୍ମାଦି କାରଣ। ଆମ୍ଭର ଏଣେ ନାହିଁ ଜ୍ଞାନ ବିବେକୀ ବୁଝ ହେ ରାଜନ। ତୁମ୍ଭେ କି ନ ଜାଣ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଏ ଭେଦ ପ୍ରଚାର ଆମ୍ଭଙ୍କୁ। ଏକଇ ଆତ୍ମା ବେନି ଅଂଶ ପ୍ରକୃତି ଭେଦେ ବହୁ ଦୃଶ୍ୟ। ଈଶ୍ୱର ସ୍ୱଇଚ୍ଛା ବିହରେ ପ୍ରକୃତି ଭେଦେ ସୃଷ୍ଟି କରେ। ଏ ଘେନି କେ ଜାଣେ ତଦନ୍ତ ଏ ମାୟା ଜଡେ ବିମୋହିତ। ସ୍ୱନାମ ଗୋତ୍ରେ କି ବା ଫଳ ମୋ ଭାଗ୍ୟ ତୁମ୍ଭେ ଯେ ମିଳିଲ। ଆଜି ମୋ ଭାଗ୍ୟ ଅଗୋଚର ଦେଖିଲି ନୟନ ଗୋଚର। ଯାକୁ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ଯୋଗ ସାଧେ ଯୋଗୀ ଭାବନ୍ତି ଅନୁଦିନେ। ସେ ତୁମ୍ଭେ ମୋ ଭାଗ୍ୟେ ଆଗତ ଏଣୁ ମିଳିଲି ଅଦ୍ଭୁତ। ଏ ପୁରେ କରିବା ବିଶ୍ରାମ ଭୁଞ୍ଜ ସ୍ୱ ଇଚ୍ଛା ସୁଖେ କାମ। ମୁଁ ଆଣି ସର୍ବ ନିଜ ଯିବି ଏହାଙ୍କ ତୁଲେ ମୁଁ ସେବିବି। ଏ ମୋର ନବମୁଖ ପୁର ଏ ପୁରେ ଅଧିଷ୍ଠାନ କର। ମୋ ସଙ୍ଗେ କର ରତି ଯୋଗ ଏ ଶତ ସମ୍ବତ୍ସର ଭୋଗ। ଏ ତୁମ୍ଭ ବିନୁ ସେ ବାଜନ କେ ରତି କରେ ତା ସଙ୍ଗେଣ। ସେ ଅପଣ୍ଡିତ ହୀନ ଦେହି ତା ରତି ସୁଖେ ଜ୍ଞାନ ନାହିଁ। ନାହିଁ ତା ପରଲୋକ ଚିନ୍ତା ନ ଜାଣେ କର୍ତ୍ତା ଅକରତା। କେବଳ ପଶୁ ତୁଲ୍ୟ ସେହି ତା ସଙ୍ଗେ କେବା ବିଳସଇ। ଏ ପୁରେ ସର୍ବ କର୍ମ ସାଧି ଧର୍ମାର୍ଥ କାମ ମୋକ୍ଷ ଆଦି। ପୁତ୍ର କଳତ୍ର ସୁଖ ଯଶ ଏ ପୁରେ ଏ ସର୍ବ ପ୍ରକାଶ। ଯେ ଲୋକ ନିର୍ମଳ ବିଶୋକ ତାକୁ ଭାବନ୍ତି ଜ୍ଞାନୀ ଲୋକ। ସେ ଲୋକ ଏଥି ସାଧି ପାଇ ଯେଣୁ ଏ ପୁରୀ ସୁଖମୟୀ। ପିତୃଦେବତା ମହାଋଷି ସୁଖ ଲଭନ୍ତି ଯହିଁ ଆସି। ଏ ଭାବେ ଗୃହସ୍ଥ ଆଶ୍ରମ ରଖଇ ସର୍ବଲୋକ ଧର୍ମ। ଏଣୁ ଏ ପୁରେ କର୍ମେ ଥାଇ ଯେ ଭୋଗ ବାଞ୍ଛା ନ ଇଚ୍ଛଇ। ତାହାକୁ ବୋଲଟି ଅଜ୍ଞାନ
ତାହାକୁ ବୋଲିଟି ଅଜ୍ଞାନ ବିବେକ ନୁହେଁ ତାର ମନ କେ ଅବା ଅଜ୍ଞାନ ଯୁବତୀ ତୁମ୍ଭର ପ୍ରାୟ ପାଇ ପତି ବିହାର ନ କରେ ତା ତୁଲେ ତା ସ୍ୱାମୀ ଆସି ଯେବେ ମିଳେ ବ୍ୟର୍ଥ ସେ ନାରୀର ଜୀବନ ନ କଲା ଭୁଜେ ଆଲିଙ୍ଗନ ସ୍ୱଚ୍ଛାରେ ଆସି ଯେବେ ମିଳେ ବରଣ ନ କରେ ଯେ ଭଲେ ଧିକ ସେ ନାରୀର ଜୀବନ ତାଙ୍କ ବିଶ୍ୱାସେ ଧର୍ମହୀନ ଯେ ସୁଖ ଭୋଗ ନ ଇଚ୍ଛିବ ସେ ବ୍ୟର୍ଥ ଜୀବନେ ବଞ୍ଚିବ ତୁମ୍ଭେ ଯେ ବଡ଼ ଭାଗ୍ୟବନ୍ତ ଦିନ ଉଦ୍ଧାରଣେ ସମର୍ଥ ଏବେ ଯେ ତୁମ୍ଭେ ଦୟା କରି ଅଇଲ ମୋ ଦୁଃଖ ଉଦ୍ଧରି ଯେବେ ସୁଦୟା ମତେ ହେବ ସତେ ବରଷ ଏଥେ ଥିବ ଏମନ୍ତେ ତା ବାକ୍ୟେ ରାଜନ ସେ ନାରୀ ବସେ ପୁରଞ୍ଜନ ସେ ପୁରେ କଲେକ ବସତି ସତେ ବରଷ ରଙ୍ଗେ ମାତି ଗାୟକ ମାନେ ଯେ ଗାବନ୍ତି ସେ ବେନି ବିହାର କରନ୍ତି ସେ ସଖୀ ମାନଙ୍କୁ ଘେଲିଣ ସରସୀ ଜଳରେ ପଶିଣ ନିଦାଗ କାଳେ ସେ କ୍ରୀଡ଼ନ୍ତି ସେ ପୁର କେବେ ନ ଛାଡ଼ନ୍ତି ଏବେ ସେ ପୁର ଦ୍ୱାର ମାନ କହିବା ଯେ ଦିଗ ଯେ ବଣ ଉର୍ଦ୍ଧେଶ ତପ ଦ୍ୱାର ତା ଅର୍ଦ୍ଧ ଭାଗେ ବେନି ଦ୍ୱାର ଏ ଦ୍ୱାର ମାନଙ୍କେ ନୃପତି ଯେ ଯା ବିଷୟ ଆଚ୍ଛାଦନ୍ତି ଏ ପୁରେ ଈଶ୍ୱରଟି ସେହି ତାହାଙ୍କୁ ନ ଜାଣନ୍ତି କେହି ଉପର ସପ୍ତଦ୍ୱାର ଶୁଣ ଯେ ରୂପେ ହୋଇଛି ନିର୍ମାଣ ଯେ ପୂର୍ବେ ତହିଁ ପଞ୍ଚଦ୍ୱାର ଅଗ୍ରେ କହିବା ନାମ ତାର ଅଦ୍ୟୋତା ଆବିମୂର୍ଖୀ ଦୁଇ ଯେ ଦ୍ୱାରେ ରୂପ ସମ୍ପାଦଇ ନଳିନୀ ଯେ ଦ୍ୱାର ଏ ପୂର୍ବ ଭାଗେ ଅଛି ତାର ଏ ଦ୍ୱାରେ ଅବଧୂତ ସଖା ସୁଗନ୍ଧ ଘେନୁଥାଇ ଏକା ମୁଖ୍ୟାନା ମେଣ ଏକ ଦ୍ୱାର ଉଭୟ କର୍ମ ସାଧ୍ୟ କର ବିବିଧ ଆସ୍ୱାଦ ବଚନ ଏ ଦ୍ୱାରେ ଘେନେ ପୁରଞ୍ଜନ ରସ ଆସ୍ୱାଦ ବାକ୍ୟ ଦୁଇ ଏବେନି ଦ୍ୱାରେ ସେ ଘେନଇ ଦେବହୁ ପିତୃହୁ ଯେ ନାମ ସେବେ ଏବେନି ଦ୍ୱାର ଦକ୍ଷ ବାମ যে দ্বার বিষয়ে রাজন শতাদি করে সম্পাদন দক্ষিণ উত্তর পঞ্চাল রাজ্যপাল ই মহিপাল পশ্চিমে আসুরিতা নাম সে বেনি দ্বারে যে বা কর্ম গ্রামে ক নামে যে বিষয় যাহাকু বলিটি ব্যবায় সে দ্বারে প্রজা উতপতি দুর্মদ সহিতে নৃপতি নিরুতি নামটি যাহার মল উৎসর্গে সে হু দ্বার বৈশস বিষয়কু যাই লুব্ধক মন্ত্রী সঙ্গে যাই এ পুরে যেতেক অছন্তি এ কেহি অন্ধ যে নুহন্তি নির্বাক পেশস্কৃত দুই এ থাই অন্ধ রূপে তহি একই অন্ধ সে রাজন করই আদান প্রদান যে আর অন্ধতা পয়র তহি গমই নৃপবর সে রাজা অন্তপুরে বসে বিসূচি ঘেনি থাই পাশে বিসূচি নামে যে হু এক তাহার সর্বদিগে মুখ নিত্য সে রাজা সঙ্গে থাই যেণে পেশই তেণে যাই সে ক্ষণে ন ছাড়ই তাকু অনাই থাই তা আজ্ঞাকু এ রূপে রাজা পুরঞ্জন সে পুরে থাই অনুক্ষণ কেবে বা মোহ পাউ থাই কেবে হরস ভাব হই ক্ষণকে হই হত জ্ঞান ক্ষণকে লভই চেতন সে কাম সুখে দেই চিত্ত এণু হইলা জ্ঞান হত তা পত্নী যেণে প্রবর্তাই সে মার্গে রাজন গমই সে মদ্যপান যেবে করে রাজা পিবই স্নেহ ভরে যেবে সে করই ভোজন তা প্রীতে ভুঞ্জই রাজন সে যেবে আনন্দ ভজই তা লাগি রাজা মোদ হই সে যেবে করই রোদন তা পছে বিলপে রাজন সে গীত গাবন্তে সুন্দরী রাজন গায়ে অনুসরি আনন্দে হসে যেবে রানী তা ভাবে হসে নৃপমণি বচন কহন্তে রমণী সে ভাবে কহে নৃপমণি সে যেবে ব্যগ্রগতে যাই সে ভাবে রাজন গমই তা পত্নী করন্তে আসন তেবে সে করই শয়ন এমন্তে সে নারী রাজাকু সবসে রখিলা তাহাকু তা বিনা আজ্ঞারে রাজন ন করে অন্য কর্ম মান তা বসে হইলা আয়ত রাজার জন্ম হেলা ব্যর্থ সে ক্রীড়া মূর্খ জীব প্রায় স্ত্রী বসরে রহে রায় তুম্ভে যে সনে ভো রাজন স্ত্রী বসে হরাইল জ্ঞান সে ভাবে পুরঞ্জন রায় স্ত্রী বসে জ্ঞান কলাক্ষয়ে তা দিন গলা পত্নী বসে অসত্য মিথ্যা অভিলাষে যে প্রাণী স্ত্রী বস হন্তি সে পূর্ব পুণ্য বিনাশন্তি ইহলোকরে অপযশ দেহান্তে নরকে প্রবেশ
स्त्रीଙ୍କ संग दोषे राय धर्मादि ज्ञान मार्ग क्षय स्त्रीଙ୍କ संग फल एहि किंचित श्रेय नाही जहि एहा तु शुद्ध चित्ते धर ए संग दूरे परिहर तू शास्त्र मार्गे हे राजन विचारी कर अनुमान एमंते नाना धर्म बाटे से मुनि बुझाए उच्चाटे प्राचीन बरही नारद ए पुरंजनर संवाद एहा जे श्रवणे शुणन्ति अथवा वदने गुणन्ति खंडई माया द्वंद्व बंध ज्ञान वर्धित आत्मा शुद्ध भणई दास जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहितायां चतुर्स्कंधे प्राचीन बहि नारद संवादे पुरंजनोपाख्यानं नाम पंचविंशो अध्यायः। ग्रंथराज श्रीमद्भागवतम की जय।